देख तमाशा लकड़ी का हो। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी। लकड़ी, जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। बालक ने जब पैदा हुआ, झूला बनाया लकड़ी का। झूला बनाया लकड़ी का, झूला बनाया लकड़ी का। बालक ने जब खेलने लगा, खिलौना बना दिया लकड़ी का। खिलौना बनाया लकड़ी का, खिलौना बनाया लकड़ी का। बालक ने जब खेलने लगा तो खिलौना बना दिया लकड़ी का। जय हो जी। बलदाऊ भैया, हाँ। ये मानव जोनी बहुत कठिनाई में आहे। ये 4,84,000 योनि भटक के मानुष तन ल पाहे। तो ये डायरेक्ट नहीं आहे। कैसे आहे त का? 10 महीना महतारी के पेट में रहे। 10वां के बाद जब बाहर आन तो जोर से रोए। तोला चुप कराए बर ओखर बर झूला बना दिस लकड़ी का। वो बालक 1 साल के होगे, धीरे धीरे रेंगे ल धर लिस। फेर गिरा, फेर खड़ो होय। तो बबा ओखर कहे, ये लइका रे गई गिरथे रे, एखर बर तीन गोड़िया गाड़ी बना दो लकड़ी का। तो लकड़ी हमर संग में पछलिग्गा आवत हे, वही हमर साथ जाने वाला हे। अउ ये भक्ति कबीर साहब का कहाथे, जीते लकड़ी, जय हो। मरते लकड़ी, जय हो। देख तमाशा लकड़ी। ओहो। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। बालक जब जवान हुआ, घर बना लिया लकड़ी का हो। घर बनाया लकड़ी का, घर बनाया लकड़ी का। बालक ने जब बुढ़ा हुआ, लिया सहारा लकड़ी का हो। लिया सहारा लकड़ी का, लिया सहारा लकड़ी का। बालक ने जब बूढ़ा हुआ तो लिया सहारा लकड़ी का। जय हो जी। बालक वो तीन गोड़िया गाड़ी ल चलावत चलावत फेंक दिस, जवान होगे। अपन घर बनाए बर, परिवार बसाए बर घर बना लीस लकड़ी का। अब तो मोदी सरकार लोहा सिरमिट दे दे हे बलदाऊ भैया। वो बालक वो घर में 80 साल रिहिस, हाँ। 80-85 साल। ओकर दूनों पैर थक गे, रेंगन नहीं सकिस, तो तीसरइया पैर बन गे लकड़ी का। लकड़ी पछलिग्गा आवत हे शरीर के साथ। कबीर साहब कहाथे, जीते लकड़ी, जय हो। मरते लकड़ी, जय हो। देख तमाशा भक्ति का। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। बूढ़ा होकर मर गया, अर्थी बना दिया लकड़ी का। अर्थी बनाया लकड़ी का, अर्थी बनाया लकड़ी का। इस काय को जलाने के लिए चिता बना दिया लकड़ी का हो। चिता बनाया लकड़ी का, चिता बनाया लकड़ी का। इस काय को जलाने के लिए चिता बना दिया लकड़ी का। जय हो जी। जय हो। बलदाऊ भैया। हाँ। बबा का हाथ ले लाठी छूट गे, हाँ। ये तन ले प्राण छूट गे। तो बबा ल ही घरे में राखबे धुन कोनो में लेगबे? हमन एक महीना राखे रहेन भाई अपन। वो बबा ला ले जाए बर, शमशान घाट ले जाए बर खटोना बना दीन। लकड़ी का। ये शरीर मरघट्टी तक नहीं पहुंचे बलदाऊ भैया, वहां चिता बन के तैयार हो गे हे। लकड़ी का। तो लकड़ी हमार संगे संग आवत हे, ये तन के साथ लकड़ी जाही अउ ये जीव के साथ ये भक्ति जाही। जय हो भैया। कबीर साहेब बार बार कहत हे, जीते जिए जितना भक्ति कर लो, यही अंत समय में काम आने वाला है। धन दौलत तोर माल खजाना काम देइस तोर जियत ले। जियत ले। कतको बेटा तोर काम देइस हे बबा तीरथ के पहुंचावत ले। जब ये मुर्दा शरीर ला चिता में सोइस तो यमराज के दूत जीव आत्मा ला पकड़ के देखत रहे। देख, ये दुनिया में कोन तोर राखत हे? जब तोर प्राण छूटिस तो घर ले निकाल दीन, ये शरीर ला तोर जलावत हे, तोर जीव ला तो मैं पकड़ के रखे हंव ना। जय हो। ते कस के सत्संग करेस बबा, तोर जीवन बेड़ा पार होही। अउ राम नाम के द्वार में तैं जाके तोर जग के उजियार भी होही। आज वही ला का कहत हे, जीते लकड़ी, मरते लकड़ी। जय हो। देख तमाशा भक्ति का हो। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा भक्ति का। देख तमाशा भक्ति का। देख तमाशा लकड़ी का, देख तमाशा भक्ति का, देख तमाशा भक्ति का। हो। जय हो जी। बोले सियावर रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। बोले ग्राम के देवी देवता की जय। बोले संत समाज की जय। बोले जय बोलैया की जय। बोले चुपचाप बैठैया की जय। बोले हमर बर चाहा बनावत हे भैया मन की जय। सब संतन को सीताराम, सीताराम। निरंजन तबला मास्टर की ओर से 30 रुपए के सप्रेम भेंट मिले हे। बोल लखन रामचंद्र की जय हो। अब ये सप्रेम भेंट ला देखत मोला त लगथे, अभी अउ चलना रहितिस तइसे लगथे। तो बहुत बहुत धन्यवाद आदरणीय मित्र मिलन मानस मंडली साहूपारा। कहे जथे कि चाल चलन रही सुपनखा जइसे, त सबके कटही नाक गा, अउ चरित्र रही राम जइसे, त ओखर तीनों लोक में रही धाक गा। कर लो पुण्य काम सब झन, कर लो पुण्य काम सब झन, अइसन मौका नइ मिले दुबारा गा। कर लो पुण्य काम सब झन, अइसन मौका नइ मिले दुबारा गा। हम सबके बीच से विदा होत हे मित्र मानस मंडली साहूपारा सहसपुर लोहारा गा, साहूपारा सहसपुर लोहारा गा। एक बार जोरदार ताली बजावव। हमेशा यादगार, हमन तो काली जवार के सुरता करत रही सियान मन ह के ले, वो मन ल फोन करके जल्दी बुलावा, ओकर बिना हमर ए नवधा दिन पूरा नइ होय, अइसे कहिके। अउ आज वो संयोग ह बन गे। अउ मैं जनता जनार्दन मन सब झन ला ये बता देना चाहत हंव कि सब झन कथे, "भाई मानस मंडली तुम नवधा रामायण में जाथो, तुमन ला पैसा मिलथे त जाथो," कहिथे। अब मोला ये समझ में नहीं आथे, हमर बलदाऊ मामा बइठे हे, ओला का पैसा के जरूरत हे जेन में नवधा बर आथे ओहा? ओह, बोरा के बोरा तो ओखर घर पैसा भरे हे का? हाँ, आज हमर टीकाकार गंगदेव साहू, ओखर घर का कमी हे का? ओहो, ये पेटी मास्टर कृष्णा साहू के यहाँ का कमी हे? मिलऊ के यहाँ का कमी हे? उभय भैया के यहाँ का कमी हे? मिलऊ के मेर हवे कमी गा। है ना? कथे तेखर सेती कहत हंव गा। हाँ, अवध। हाँ। कहे सही बात हे। ए पांच हे, पांचों ल कमी हे, कोनो दू ठन नरियर धर के नहीं आए। क्या बात। है ना? त आप मन ह सर्वगुण संपन्न आदमी हो, फिर भी ये राम के प्रति प्रेम, संगीत के प्रति प्रेम, आपके लगाव आप ला यहाँ तक के खींच के लाइस। दुनिया में पैसा ह साथ जाने वाला नहीं है, जो भक्ति है, सत्संग है, वो साथ जाथे। अउ हम सब ला सत्संग के ये मौका देव, आप मन एकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद है। अउ आप ला मैं यही मेर विराम देत हूँ। अउ मानस मंडली हमर बीच में अवैया है, तो मैं आप सब ला मन से विदाई देत, अउ जैसे कि हमर परंपरा है कि आज जो भी मानस मंडली हमर मन से विदा होथे, समस्त ग्रामवासी की ओर से, दानदाता मन की ओर से जो सम्मान राशि रखे गए हे, वो सम्मान राशि ला सादर सप्रेम भेंट प्रेषित करे बर हमर गांव के पटेल श्री रामकिशुन पटेल जी मंच में सादर आमंत्रित हे। आप आवव। और परम सम्मानी मित्र मिलन मानस मंडली ला सम्मान राशि दे करके ओखर सम्मान कराओ। अउ जनता जनार्दन मन कहूँ बैठे हवो अउ कहूँ इति तिति सब गिंजरत हो, तो ओखर मन से निवेदन है कि अभी दू ठन मानस मंडली अउ बैठही, काबर के आज अंतिम रात है, तो आप मन ला दो मानस मंडली के कार्यक्रम अउ सुनना है, हो सकथे वही अउ बैठारबो। आपके उत्साह अउ आपके दया मया बने रही, तो रात भर घलो कार्यक्रम ला चलाबोन। कहे जथे कि दुनिया से बात करने के लिए फोन की जरूरत होती है, दुनिया से बात करने के लिए फोन की जरूरत होती है और प्रभु राम से बात करने के लिए मौन की जरूरत होती है। जोरदार ताली बजाओ लखन सिया रामचंद्र की। और साथ में भोजनालय तक ले जाए बर मैं भोजनालय तक ले जाए बर हमर गांव के पटेल श्री हमर रामकिशन पटेल जी से निवेदन कि भोजनालय तक ले जा करके भोजन के व्यवस्था, खवाए पियाए बिना और रात भर सुताए बिना भेजना नहीं है। नंगत दूरिहा के मेहमान हे मन हा, रात भर भोजनालय में सोवाना है मन ला। दुनिया से बात करने के लिए फोन की जरूरत होती है, प्रभु राम से बात करने के लिए मौन की जरूरत होती है। फोन से बात करने पर बिल देना पड़ता है और ईश्वर से बात करने पर दिल देना पड़ता है। माया को चाहने वाला बिखर जाता है और भगवान के चाहने वाला सदा सदा के लिए निखर जाता है। तो हमला निखर जाना है, एकरे बर भगवान के भक्ति और सत्संग करे बर ये नवधा रूपी 3 दिवसीय अखंड नवधा रामायण के आयोजन करत हन। तो ये आयोजन कब सफल होही? जब तक के श्रोता बंधु ए मेर बैठही नहीं तब तक। काबर ये मंच बहुत अकन खाली दिखत हवे और धीरे धीरे हमर मंच में बाजा गाजा के साथ में आगंतुक मानस मंडली माँ सरस्वती बालिका मानस परिवार बाघोटोला, भोरमदेव के तीर में होथे बाघोटोला ह। जब भोरमदेव जाहू ना, त जाहू त जेवनी हाथ पार एक ठन गेट परथे, जेन बाघोटोला लिखाए रथे। उहाँ ले आहे अतका दूरिहा ले बाघोटोला के मानस मंडली ह। अब भोरमदेव हम तो जा नहीं सकत हन, त कम से कम भोरमदेव के तीर के रहवइया मन के यदि दर्शन कर लेन, यही हमर मन के लिए सबसे बड़े सौभाग्य के बात है। तो आप मन से निवेदन है, आप लगातार ताली बजाते रहो जब तक के मन मंच में बैठे हैं तब तक के। गुरु आपके चरणों में श्रद्धा सुमन संग वंदन है, गुरु आपके चरणों में श्रद्धा सुमन संग वंदन है, जिसके कृपा पुंज से जीवन हुआ चंदन है। धरती कहते, अंबर कहते, कहते यही तराना, गुरु आप ही हो वो पावन नूर, जिससे रोशन हुआ जमाना, जिससे रोशन हुआ जमाना। साधु संत के पावन धुर्रा, साधु संत के पावन धुर्रा हमर बर चंदन हे। साधु संत के पावन धुर्रा हमर बर चंदन हे। अउ डंडा सरन गिर के सब झन ला वंदन हे। मंचस्थ मानस मंडली ला सत सत अभिनंदन हे, सत सत अभिनंदन हे। तो मंचस्थ मानस मंडली हमर बीच में विराजमान हो चुके हे। हाँ, टाइम नहीं मिले बाद में। अब अभी हमर बीच में टीकाकार मन ह अच्छा अच्छा कथा ल बता के जावत हे, त एक ठन प्रश्न कर लेथंव, तब तक के एखर तैयारी चलत, तब तक के। अब सवाल के जवाब दिही तेला पुरस्कार हे। आप सब जानत हव, माता पार्वती के एके ठन नाम नइ रिहिस हे, ओकर अउ एक दू ठन नाम रिहिस हे। वइसे तो नाम बहुत अकन हे, लेकिन कम से कम दू ठन अउ नाम बताना हे पार्वती के अलावा। त माता पार्वती के कम से कम दू ठन अउ नाम बताना हे। अगर दू ठन नाम बताही, तेला दू ठन पुरस्कार हे। कोन बताही? चलो हाथ खड़ा करो। पार्वती के एक दू ठन नाम बतावव, एक ठन नाम बतावव कम से कम। अउ जल्दी बतावा खड़ा होके। माता पार्वती के, अउ जल्दी नाम बताओ, वो सही नहीं है। हाँ, बता, का नाम है? गौरी। का नाम कहा था? चल बता, बता। माता पार्वती के एक ठन नाम अउ बता। सीता। ते सिखाए आस बाबू, ते हरे, अपन मन के नहीं आहस। जल्दी बता, फरक खावत रे। काली। काली। नहीं रे, अउ बता। अउ कोन बताही, ये फेल होगे गा। हाँ, चल, का नाम है? गौरी। ए, गौरी कहाथे, बने कहाथे? हैं? जल्दी बताओ ना। सीता। गौरी अउ सीता। त कैसे रे, तुमन दूसर सोच के आथो, मैं दूसर बता डरथो। आवत ले कैसे मिस्टेक हो जाथे रे? जल्दी बता। ए सती कहाथे, बहुत बढ़िया, ए सही नाम है ना। माता पार्वती के उमा, अंबिका, भवानी, सती, ऐसे नाम रहिस ओखर। त ओमेर हमर पुस्तक हवे बहुत अकन, ओमेर ला जल्दी ला, पुस्तक वाले झोला ला। ए जोहन, ओमेर पुस्तक वाले ठो झोला है, ओला ला जल्दी। जे झन नाम बताहू ते झन ल देबो, जल्दी झोला धर के। अरे सब झन आ जाओ, सब ल देबो, जल्दी आ। चल नाम बता। दुर्गा। दुर्गा, सही नाम बताथे का? चलो सब झन आओ, जतका झन तेला ला दे। सती। चलो तोरो सवाल के जवाब सही है। सती। हाँ चल देगा, सब झन ला देगा, सब झन। एक बार सब झन जोरदार एखर बर ताली बजावव। चल धरो, चलो। ए शेख चिल्ली चुटकुला ल धरो। ए तंत्र मंत्र टोटका ल धरो। अब ओतका बेर कोनो हिम्मत नहीं करत रहे बताए के। अब अउ पास ए मानस मंडली के बाद अउ पूछबो। अब ओकर बाद तुम तैयार रहना। अपने ध्यान से कथा ल सुने रहू आए। चलो अभी बैठो, अभी बैठो। चल दे। चल। एक बार जोरदार जयकारा बोलना है ताकि माहौल बन जाए। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की, उमापति महादेव की। आप देखत हव हमर ये मंच में विराजमान है माँ सरस्वती बालिका मानस परिवार बाघूटोला भोरमदेव। कथे ना जाए के बेर भोरमदेव अउ आए के बेर ओरमदेव। त ओरमना नहीं है। कोन कोन ओरमथे रात होगे कहिके? झूमना नहीं है, झूमना है अभी गीत और संगीत में। तो मैं ये मानस मंडली के आप सबके बीच में परिचय करा देता हूँ, परिचय ध्यान से सुनाओ। माँ सरस्वती बालिका मानस परिवार बाघूटोला भोरमदेव। टीकाकार के भूमिका में कुमारी मैना मरकाम, नाम ला याद रखे रहू। टीकाकार में टीका करही कुमारी मैना मरकाम, साथ में गायिका भी है, गाना भी गाही कुमारी मैना मरकाम, और साथ में आर्गन ला घलो बजाही मैना मरकाम। तबला में संगत करही बादल मानिकपुरी जी, बांसुरी बजाही शंभू मरकाम और पैड बजाही गेंदलाल साहू जी और बेंजो बजाही मुकेश कुमार साहू जी। मानस मंडली के पावन उद्देश्य है राम नाम प्रचार प्रसार। तो बहुत ही शानदार उद्देश्य, और ये उद्देश्य ले लेकर के जनमानस तक, गांव-गांव तक के अपन मानस के प्रचार प्रसार करत आज हमर ग्राम बांधा टोला में आए हैं। तो हम बांधा टोला की ओर से, समस्त नवधा समिति की ओर से बारंबार वंदन करत हन, अभिनंदन करत हन। और ये अभिनंदन के बेरा ला आगे बढ़ावत, जैसे कि अतिथि देवो भवा, अतिथि मन ला देवता के समान हमर संस्कृति है, तो वो संस्कृति ला आगे बढ़ावत मैं आप सबके बीच में मंचस्थ मानस मंडली के स्वागत करे बर, माला और गुलाल से टीका लगा के स्वागत करे बर आदरणीय हमर बीच में बैठे हमर नवधा समिति के सदस्य भारत पटेल एवं दुर्गेश पटेल, दोनों से निवेदन है कि एक झन हार पहिनाही अउ एक झन गुलाल से टीका लगाही। अउ हमर बीच में बैठे हमर बहिनी कुमारी मैना मरकाम के स्वागत के लिए हाँ, आगू म दिखत हे कुमारी सुमन और कुमारी ममता। एकर सेती हमर कुमारी मैना मरकाम ला दोनों जा करके एक झन हार पहिनाही अउ एक झन गुलाल से टीका लगाही। ए मौका ह बार-बार नहीं मिले। आज कुमारी कहाथन, हो सकथे अगले साल श्रीमती कहे लग जाए हमला, है नहीं? त ये मौका बार-बार नहीं मिले। स्वागत करे के मौका सब झन ल मिलना चाहिए। अउ स्वागत कोन कर सकथे? जेकर खुद सम्मान रथे, तेने दूसर के सम्मान करथे। त सम्मान हर आदमी ल करना चाहिए, सम्मान बर ढेरियाना नहीं चाहिए। जोरदार ताली बजावव। ताली जतके जोर-जोर से बजाहू, ओतके शरीर में गर्मी आही, ठंडा नहीं लगे। नहीं त बजा के देख लव, ठंडा लगही त बताहू। हाथ ह जुड़ा गे होही, हाथ ल तेन छीक देख लव, अउ ताली बजावव कस के, त सबो गर्मी आ जाही हाथ में। एखर से फायदा ही फायदा है। ताली बजाए से मच्छर आगू पासू में झूमत होही, तेनो पट्ट ले मर जाही, तीर में नहीं होता।